उड़ाल मौज बबनी जवले बा जवनिया, इहे गीत नाचे में गौलस नचनिया। झट से बुढ़ऊ 10 टकिया देखौलें, इनाम दे के शुक्रिया करौलें। पुछनी हम दादा ई कैसन शुक्रिया, बुढ़ऊ कहलें सब जान जइबो, जब कुछ दिन के औरी तहार हो जाई उमिरिया। बुढ़ऊ कहलें सब जान जइबो, जब कुछ दिन के औरी तहार हो जाई उमिरिया। कहनी हम दादा हो खोल के बतावो, आ जवानी बुढ़ापा के अनुभव समझावो। हमार बात सुन के उनकर आँख ढबढिया गईल, आ कहले बबनुआ का बताई, जवानी से बुढ़ापा जवन आ गईल। जब रहनी जवान त एके खड़ियाइल कुटी 20 रजिया धान। भेड़ा लड़ाई हर चलाई, खूब कैनी गड़ुआनी, जमी के भइल पहलवानी। मेहरी लइका के कमा के खियौनी, खेती बाड़ी मकान बनवनी। एकरे आगे का बताई कहानी, आज उस समय से केहू एको लोटा देत नइखे पानी। आज उस समय से केहू एको लोटा देत नइखे पानी। बुढ़ऊ के बात सुन के हमरा बड़ी मोह लागल, आ पुरनिया के सेवा करे के चाही, भक्ति भाव जागल। जिंदगी के इहे बा असली सच्चाई, आ कौनो जतन कलो एक दिन बुढ़ापा जरूर आई। दिहल के पैबो खियौल के खइबो, घर के कोना में आंसू बहइबो। बालेश्वर के कविता के अपने भेजा में घुसाई जा, आ घर के पुरनिया के दिल ना दुखाई जा। घर के पुरनिया के दिल ना दुखाई जा। कविता अगर अच्छा लागल होके तो लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, और अभी हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो सब्सक्राइब भी कर ली। फिर भेंट हुई अगला कविता के साथ। नमस्कार।